छत्तीसगढ़ संगवारी हो, फिर से पहुंच गए नया अंदाज, नया मुकाम में। हमन ठिकाना घंडा तिहार मनाए बर, और तिहार मनाए बर हमर छत्तीसगढ़ लेवल के जाने माने यूट्यूबर्स मन हा यहाँ शरीक करत हे और साथ में एंजॉय करत हे। आज जोन ओपन मीटअप हे, ओपन मीटअप के तहत हमर हंडा फिल्म के स्टार कास्ट तो मौजूद रही, साथ ही साथ हमर आसपास के जिला स्तरीय हमर यूट्यूबर भाई मन भी यहाँ शरीक करत हे और सब एंजॉय करही, रील्स बनाही। तो आपो मन आ सकत हो हमर ये मीटअप में। और कैसे, कौन कौन कलाकार आज शामिल रही और कौन कैसे वक्तव्य अपन दिस हवय, हंडा तिहार ला कौन तरह से एंजॉय करिस हे, आप मन ला हमर वीडियो में नजर आही। तो बने रहो हमर वीडियो में, सीजी यशराज विनायक ऑफिशियल। भवन, जहां हमर ओपन मीटअप स्टार्ट हो चुके हे लगभग, हमर अमलेश भैया के अगोरा हे और साथ में हमर आसपास के जम्मो यूट्यूबर मन ह हंडा तिहार मनाए बर पहुंच गए हे यहाँ। और बैक टू बैक सब चीज जानकारी मिलही कि एमा कुछ खुशखबरी भी हे, जोन ह अभी धीरे धीरे अनाउंसमेंट करे जाही हमर प्रोडक्शन हाउस एन माही प्रोडक्शन के तरफ से। साथ ही साथ हमर डीएनए ऑफ छत्तीसगढ़ के भी यहाँ वर्चस्व देखे जाथे। हमर सब्बो सदस्यगण मन यहाँ पहुँचे हवय, हमर यूट्यूबर भाई मन पहुँचे हवय, साथ में छोटे नन्हे कलाकार मन भी अमलेश नागेश से मिले बर, भैरा काका से के साथ रील्स बनाए बर यहाँ पहुँचे हवय। ये है तैयारी, देखे सकत हो, भरपूर हंडा तिहार के तैयारी हो चुके हे। सब मन अपन अपन तरीका से वीडियो बनाए जात हे, देख सकत हो, भरपूर तैयारी हे। ये टैलेंट, ये है अंदर के नज़ारा, जहाँ हमार ओपन मीटअप स्टार्ट होने वाला है। खचाखच भर चुके हवय। अब देखथन कि कब तक स्टार्ट होवत हे हमार मीटअप। मोहित साहू जी मन पहुँच गए, जुगनू दुलरवा जी पहुँच चुके हैं यहाँ पे। फोटोशूट भी स्टार्ट हवय। देखथन हमर अतिथि कलाकार, हमर बैरा काका के इंतजार चलत हवय। निर्माता साहब, यहाँ से हुई हमर सब कलाकार मन के स्वागत सत्कार और हंडा तिहार के शुरुआत। यहाँ इंटरव्यू के घड़ी स्टार्ट होवत हे। देख सकते हो, हमर अतिथि कलाकार मन पहुँच गए, हमर यूट्यूबर्स मन हो गए हैं, हंडा तिहार भैरा काका के साथ रील्स बनाए बर पहुँचे हुए हैं। सब जन अपन अपन तरीका से हमर वेट करत हवय। ये रही हंडा तिहार के रिव्यू। तो कैसे लगत भाई आज के हंडा तिहार, कैसे रही? अरे काबर के बाहर में रिमझिम बारिश चलत हे, साथ में भैरा काका के इंतजार चलत हे, तो कैसे हो सकत हे एंजॉयमेंट आज के? हाँ, बहुत ही बढ़िया माहौल दिखत हे। सब आए, पब्लिक मन आए, ऑडियंस मन ह भैरा काका ला देखे बर। देखथन आगे के माहौल का होथे अभी बाढ़ के साथ। और साथ में हमर डीएनए ऑफ छत्तीसगढ़ के प्राथमिकता कैसे रही आज के ये हंडा तिहार में? क्या चीज़ है? हमर डीएनए ऑफ छत्तीसगढ़ के जो संगठन चलत हवे यूट्यूबर संघ के, ओकर बारे में कुछ बताओ। यही संगठन के सब आदमी यही अपन अपन काम ला बखूबी से निभाई। और एक दिन डीएनए ऑफ छत्तीसगढ़ के नाम ह छत्तीसगढ़ में जरूर रोशन होही और होते हे। लगातार फिल्म प्रमोशन के काम करते हे सब संगवारी मन ह। साथ में हमर आसपास के जिला से भी यूट्यूबर मन आज इकट्ठा होए हवय। डीएनए ऑफ छत्तीसगढ़ के माध्यम से एक प्लेटफॉर्म मिलिस हवय और हंडा तिहार एक ऐसे तिहार मनावत हन कि सब एकजुट मिलके करत हन। आज ओपन मीटअप हे वो हंडा के, ओकर बारे में का बोलहू? हाँ, सब भाई मन छत्तीसगढ़ से कोना कोना से आए हे, साथ ही साथ भैरा काका से भी मिलही और जो है हमारे छत्तीसगढ़ के जो यूट्यूब संगठन है डीएनए ऑफ छत्तीसगढ़, ओकरो मन से मिलही। हमारा अध्यक्ष महोदय है, सबसे बातचीत करही और संगठन में ज़्यादा से ज़्यादा आदमी मन ला जोड़े के प्रयास करही। बहुत बहुत धन्यवाद भाई। जय जय। देख सकते हो ये ओपन मीटअप के नज़ारा है, हंडा तिहार कैसे लोगन मन एंजॉय करत हे बाहर। ये देख सकते हो नवा अंदाज नया मुकाम में पहली बार ये तरीका से मीटअप होवत हे हंडा तिहार के, एमा बहुत मजा आने वाला है। बने रहो वीडियो के साथ। अब ये मीटअप के हो गए तैयारी शुरू। टीम के साथ यहाँ पहुँचे थे। प्लीज, प्लीज आप थोड़ा सा एक्सप्लोर करिए। तालियां। यो रुद्रा। यो रुद्रा, जीतू दुलरवा। सूरजिया, बहुत अच्छा पिक्चर है, बहुत अच्छा कॉन्सेप्ट है। हमारे मन के बने हुए कलाकार जीतू दुलरवा नाम के मोहताज नहीं है, रुद्रा नाम के मोहताज नहीं है, हम लोग नाम के मोहताज नहीं है। ये हमारा चुनाव के काम करके हमारे सौभाग्य वाली बात है, वो मैडम आई से कोई क्वेश्चन नहीं पूछा। कुछ दो शब्द मैडम प्रोडक्शन के लिए, कलाकार के लिए। अगले भाई। काका भी जिंदा है। हावय, हावय भाई। चल, चल, चल। आओ। चल, मैं धन्यवाद। और एक बार मैं बहुत बहुत बधाई देना चाहता हूँ एडीएनए फिल्म प्रोडक्शन का, और साथ ही धन्यवाद देना चाहता हूँ कि एक माई फिल्म में हमारे जो नामी कलाकार हैं, जैसे कलर के जगह ऊपर आवे थे, वो मेरा मौका देंगे। वही बीच में एक टीम हमारे सुरक्षा देने हमें जिंतू भैया और विक्रम रानी और साथ ही हमारा सुपरस्टार यो रुद्र को रुद्रा। जोरदार ताली से उत्साहवर्धन करवाना चाहता हूँ। ताली में कंजूसी करा तो यार, आपका सुपर पिक्चर की घोषणा हो गया। कौन ला जोरदार ताली बजाएगा, मुझे लगा के कौन आए। लेकिन उत्साहवर्धन मेरा बिल्कुल बजाना चाहिए। बिल्कुल धन्यवाद। मीटअप जो कॉन्फ्रेंस के जरिए से एक अनाउंसमेंट होइस हवय। सब स्पॉट।